जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ के ज्ञानेश्वरी ह अपन रिकॉर्ड तोड़िस। खेलो इंडिया गेम्स म 164 किलो वजन उठा के जीतिस गोल्ड। छत्तीसगढ़ म पहली बार झरना ले बिजली, आदिवासी मन खुद बनाइस बिजली, गांव के सबो घर म पांच-पांच बल्ब के कनेक्शन दिही। वाराणसी ब्लास्ट केस म 16 साल बाद फैसला, आतंकी वलीउल्लाह ला कोर्ट ह दिस फांसी के सजा। राजद्रोह मामला म शर्जील इमाम के जमानत पर 10 जून को आही फैसला। लातविया ह रूस के 80 टीवी चैनल्स पर बैन लगाए के करिस फैसला। बीजेपी के कट्टरता ह विश्व म भारत के छवि ल नुकसान पहुंचाइस, राहुल गांधी के बयान। राष्ट्रपति रामनाथ कोविंद 13 जून के 2 दिन के दौरा बर कर्नाटक जाही। ब्रिटेन म बोरिस जॉनसन के खिलाफ लाए जाही अविश्वास प्रस्ताव, हारही त छीनही पीएम के कुर्सी। कानपुर हिंसा म पुलिस ह 40 आरोपी के तस्वीर जारी करिस। सिद्धू मूसेवाला के परिजन ले मिले बर काली मानसा जाही राहुल गांधी। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।